समझ में ना आ रही, के करां, के ना करां। आच्छे बड़े लागे अपने तो। कद तक चलेगा न्यू? के चलेगा स्याणी, कब तक न्यू? या हांडा फिरी आला। हांडा फिरी आला? तो के करां, लाग गया घाटा बिजनेस में। किसी बात करो हो, कर्जा तो अपने सै कोनी, अर माड़ी जली तो इंसान में आया करे। तो और कित जावां, उम्मीद थोड़ी छोड़ी जा सके है। आ शहर में आए थे ना, किमे बणन खातर आए थे। मैं न्यू ना कहती आपने अक आप उम्मीद छोड़ दो, पर जो सेविंग थी ना, वा भी लाग ली। शहर में के खर्चा ना होता। वो तो बेरा है स्याणी, आड़े तो पाणी मोल का हो है। सवेरे उठां हां अर शाम लग खर्चा खर्चा करां हां, आमदनी सै कोनी 1 रुपये की भी। तो जब ए आपने कहूँ सूं, गाम में चालां, ओड़े अपने किल्ले भी सैं, ओड़े बो खा ल्यांगे। भगवान ने कदे चाही तो फेर काम जोड़ ल्यांगे। भगवान चाहवै ना, ते भी बिजनेस में कामयाब कर देवै। न्यू बता, गाम में तै आए थे, किमे 2 रुपये जोड़ के भी आए थे, न्यू सोच के आए थे कि बड़े आदमी बन के आवांगे, उल्टे आवांगे तो फिर यो मुँह लेके जाऊँ गाम में कि अपने कर्जा हो रहा है। कोई बात कोनी, इन बातां ने छोड़ दो और मेरी मानो तो चाल पड़ो गाम में, क्योंकि थोड़े बहुत रुपये रह रहे हैं, इन तै काम ना चाले। चलो, सोचूंगा इस बारे में किमे। फिर न्यू है, उड़े जावांगे, भाई भी के कहवैगा, आगे धक्के खा के। किसी बोली बात करो सो, अर भाई क्यों कहवैगा? जब आप अपने पैरां पर खड़े होवांगे, खुद तो अपना खर्चा ठावांगे, उनके भरोसे थोड़े जावांगे गाम में। वो तो सै, न्यू जमीन भी सै उड़े, उसमें भी अपना हिस्सा पत्ता है, आज तक भी मांग्या कोनी सै। कोनी, तो के सलाह करोगे फिर? चालांगे फिर, आड़े तो पार ना पड़े अपनी। ठीक सै, मैं पैकिंग कर लूँ। पैकिंग कर ले, तड़के चालांगे हो सक्या तो। ठीक है। ठीक सै। हाँ, रोटी और बना लिए, कदे टेंशन में रोटी भी ना बनावे। क्यों उदास हो रही है? रुपये लागण लाग रहे हैं, दवाई लेण लाग रहे हैं, कदे न कदे सूद बैठ जाएगा, भगवान अपनी सुन लेगा। कद सुनेगा भगवान? डॉक्टर तो नाटे गए। न्यू बता, मन्ने तो उम्मीद कोनी आई कुछ भी। एक बात बता, न्यू उम्मीद तोड़ने से क्या हो जाएगा, हैं? न्यू भूंडा मुंह करेगी तो तोड़ा सुनेगा यो? गाल का काम सै, थोड़ा हौसला, चल। हौसला कड़े ते ल्याऊं इतना हौसला? इतनी तो उम्मीद थी अक भगवान कदे न कदे गोद भरेगा। या बात तो ठीक है सै नी, कत्ते उम्मीद राखां, भंडारे हमने ला लिए, किते गौशाला में, धर्मशाला में देणा पाछे को हटे ना, अर फिर भी भगवान म्हारी कोनी सुणदा। इब कहो तो उम्मीद राख, के उम्मीद राखूं मैं? मैं बताऊं, न्यू कहा करें, अगर जब कोई भी साथ नहीं दे ना, तो ऊपरला साथ दिया, उस पर ध्यान धरना पड़्या करे, उस पर ध्यान धर ले। मेरे नाम का तो यो भी सो गया किते, किसे ने तो बिन मांगे दे दे, और मन्ने, मैं एक छोरी ने भी तरसण लाग रही हूँ। अरे को मालिक मेरी भी झोली भर दे, क्यों इतना तड़फा रहा है? छोरा तो और छोरी तो देगा ना, जब उसका घर में कमी कोनी। बस वो कहा करे ना, अब भगतां की परीक्षा होया करे, वो परीक्षा चल रही है अपनी। परीक्षा? कितनी परीक्षा लेगा? थक गई मैं, और बर्दाश्त कोनी होंदी। जब देखूं सबके बालक खेलते गाला में, मेरे भी तकलीफ होवे है। म्हारे भी हो तो आंगली पकड़ के बाहर ले जाऊं, मन्ने भी माँ माँ कहे। फोन आया, किसका है? अच्छा, तू क्या सोचा है, मन्ने औलाद की जरूरत कोनी? तो रविंद्र का फोन आ गया। हेलो। राम राम भाई, राम राम। हाँ, ठीक ठाक भाई, तेरी सुना। भाई, मैं न्यू कहूँ था। हाँ, बोल। हम आड़े घरां आवां। घरां आवे है? हाँ, आड़े रहवांगे। उरे रहेगा? हाँ भाई, जो बिजनेस था ना, उसमें घणा घाटा हो गया अपना, फैक्ट्री बंद हो गई। घाटा होया, न्यू क्यूकर होया घाटा? भाई, न्यू हो गया, एक वर्कर ने धोखा कर दिया और छापा पड़वा दिया फैक्ट्री के ऊपर। भाई, बात तो ले तेरी ठीक सै, फिर घरां के है मेरे यार, फिर बिजनेस शुरू कर ले, और किमे न किमे धंधा तो करना ही पड़ेगा। भाई, घणे हाथ मार लिए रे, फैक्ट्री छापा मारे पछे हमें बदनामी होगी, तो कोई काम धंधा जुड़न कोनी लाग रहा। थोड़ा गाम में के काम है? गाम में के है मेरा भाई, सोच के देख। भाई, गाम में जमीन रही, खेती कर लेंगे, कहीं दो पैसे जुड़ जाएंगे तो गाम में कोई बिजनेस शुरू कर लूंगा मेरा मैं। खेती में तो खेती की हुआ का, हर कोई माटी कुआं के लागा भाई, खेती में किमे आनी जानी कोनी। उड़े को नौकरी दे। भाई, ताम भी तो कर रहे हो खेती। थारे पे कोनी बनेगी न्यू कह। मैं न्यू कहूँ था, तेरे पे कोनी बनेगी भाई, तू सारी हाण पंखे नीचे बैठ्या है, ऑफिस में रह्या है। तो भाई, आड़ै आण तै पहले खेती करया करदा, जमींदारां के बाळक सां, के मैं खेती करनी भूल्या हूँ? बस तो बीज बोणा है, वो ट्रैक्टर तै बुआणा है, अर पाणी लगाणा है, फसल काट के ल्याणी है बस। चलो ले, कोई बात कोनी, आज आ जी तू। हाँ, आ जाऊंगा भाई मैं। हाँ, ठीक। शाम तक पहुंच जाऊंगा। ठीक सै भाई। हाँ, चल रहा हूँ। ठीक है। अच्छा। किसी बावली बात करे, उसका घर कोनी के, उसका भी हक सै उरै। क्यां का हक? क्यां का हक? घर में उसका हक है। क्यां का हक? जब अड़े तै लिकड़्या था ना गुलछर्रे उड़ाण खातर, तेरे बाप नै एक बाथ रुपये दिए थे? रुपये दिए हों चाहे ना दिए हों, इब वा बात किसे नै कोनी दिखे। अर बाबू लिया मर, ठीक सै? फिर बाबू मर लिया तो आड़ै है ना, कोई जगह कोनी उन खातर, बता दी बस। मकान छड़ दम तरवाण लाग रहा आड़ै। समझण की कोशिश करया कर। समझ रही हूँ मैं, तू समझ ले और उसनै समझा दे तेरे भाई नै। मैं तो समझ रहा हूँ। मैं ऐसूं। कदे तो सोलह माथा बोल्या रे, रिपोर्ट तो धर देंदी ठा के नै। ले। इस लुगाई का भी करड़ा काम है। कोई आए भी न्यू कोनी ना, बस सोलह माथा बोल के सोच समझ के फैसला लेवै, जब बे लाल ताती हो जाए। ले मैं खेत में। ओए, ये खेलण की चीज कोनी, टूट जाएंगे कप सही है। आराम तै निचला कोनी खेल्या जा तेरे पै, हैं? और बड़ा समझदार हो रहा है। बाहर खेले बाळकां गेल्यां, है ना? अड़े छड़ दम तारी जागा पूरे दिन। किसी औलाद सै। वो नीला बैग दाऊं ले, यो कुट्टण का सामान सै उसमें। ठीक है। ए, इस कमरा में धर लियो थारला सामान। यो ना खोल्या करूँ, इसमें मेरी टूम ठेकरी धरी है। ये तो बेबे, हम के तेरी टूम ठावां सां? फिर भी मन्नै कह दी, कूण आले कमरे में धर लियो। भाभी के उड़ै धर ले। राम राम भाभी। राम राम। अरे ले जा। देखियो आंदे, इसके उतपणे ना पूरे होवे। तो बाळक सै कोई ना, के हो गया फिर? तो नीचे बैठ गया, सारे लत्ते भूंडे कर ले। कपां गेल खेलण लाग रहा था। भाभी, कोई ना, बाळक सै, जे ज्यादा बात करै बेशक दो मार भी दियो सही। चल भीतर नै सामान धर ले। और बेटा, तेरी ताई नै घणा परेशान ना करिए, ठीक सै ना? हाँ, क्या वा सारी बात मान ली तेरी ताई की? ओहो, शिक्षा दे के सुथरी देण लाग रहा। औलाद की ख्यान। रह्या सै शहर में अपनी जाण में, लखण कोनी दे राख्या, क्यां का भी। ए सामान जचा के नै, और चा पाणी बणा ले। बणाऊं बेबे। बैठ गी भीतर आंदी, या नी सोचा मैं ही बणा के पियाऊंगी। हाँ भाई। मैं न्यू कहूँ था, शहर में तो आ गया, जी लाग रहा होगा? भाई, जी तो लागेगा, इस गाम में उड़ै कोड होया हूँ, उड़ै तो 2-3 साल होए जाई बस मन्नै। अरे गाम में किम्मे कोनी, गाम में सै और। तो भाई, बाप दादे आड़े तो होए सैं अपणे, और इसे खेती में कमा के उन्नै टाइम पास करया है, मैं भी आड़े टाइम पास कर लूँगा मेरा। चलो ले, ठीक सै भाई, मेरा काम समझाण का था। न्यू है, दुखी पाओगे आड़े खामखा नै, खेती बाड़ी में बावले हो रहे सो, उड़ै कोई नौकरी देख ल्यो रे। भाभी, या बात तो तम सही कहो, फिर इसका मन्नै एक राह काढ़्या है भाई। राह? हाँ। के राह काढ़्या? भाई, न्यू है, देख, तड़कै तो हमने सोचा भाई हम खेत में ज्यादा काम करां हां, भाई हम शहर में रह के आए हां, इतनी खेती का ज्ञान भी कोनी, अर थोड़ा मोटा बणागा म्हारे पा, तो एक काम कर ल्यां हां, जो जमीन सै ना, हाँ। वो पटवारी नै बुला के अपणे आधा आधी कर लेवां हां। जमीन? हाँ, तो तू एकला बोंदा आया है, दादा लाई सै अपणी दोनों की सै वा तो। क्यों है भाई? ना, किमे कोनी होया भाई, मैं तो बस न्यू कहूँ था कि भाई ठीक सै, किमे करेगा तू, करेगा ही, पढ़्या लिख्या भी है, बराबर का हो गया भाई। भाई, अर कोई गलत बात तो सही कोनी है। गलत तो सही और यहाँ की ठीक बात सै मेरे, एक घर के दो घर बणन लाग रहे। तो भाई, अपणा परिवार भी तो बड्डा हो गया ना। मेन बात तो या सै, इब न्यू भी कह रहे हैं, रसोई में धोरे कासण खुड़क्या करें, फिर बिना काम तड़कै रोला होंदा हांडै। रोला क्यां का होणा है? जब इसे हो है ना, तो न्यू कर, शहर में गया था ना, बाबू नै पीसे दिए थे, वे भी आधे आधे कर ले फिर। तो भाभी, उनमें तो टोटा हो लिया पहले, वो कड़े दूं मैं, वो तो लाग लिए टोटा हो लिया तो बात उसकी टोटा की कोनी, बात तो पीसां की है, तेरी भाभी ठीक है, गलत थोड़ा है। तो भाई, मैं तो खाता नंबर दे दूंगा मेरा, बैंक में ले चलूंगा, किमे पड़े होंगे उनमें आधे आधे कर लेवांगे। खाता में के? खाता में तो खाता किमी है। किमी का के मतलब होए? बाबू नै कितने रुपये दिए थे जिद बिजनेस शुरू करया था, उनका आधा हिस्सा हमनै दे दे, हमनै खाता तै के मतलब सै? तो भाभी, तमनै जरूरत पड़्या करदी ना कि मैं 20-30 हजार रुपये के भेज्या भी करदा उसे मैं। 20-30 हजार में के आवै है? 20-30 हजार में खेती करूँ है तू? अरे बोला भाई, मन्ने में ले जाइए। तो भाई, खेती तो उधार में भी हो जाएगी, बीज उधार ना आ जाएगा, ट्रैक्टर वाला उधार कर लेगा। देणे कोनी दिखा उनके। हाँ, तो फसल बेच के दे दूंगा मैं तो। फसल बेच के कोनी, फसल बिकण कोनी दे, उस तै पहले आवारा ना खड़ा हो जाए अगला के ना। न्यू क्या न बेरा इसने? वो तो हम चिंता ना करो भाई, मैं अपना व्यवहार बना लूंगा, ठीक सै। और एक बात और थी भाई। हाँ। घर की बात थी। घर की? हाँ। घर में तै लिकड़ के जावांगे हमें? तो भाई, लिकड़ना कोनी। और? एक काम कर लिए, जे तेरा न्यू जी करै है भाई, यो घर मैं लूंगा, तो तू ले लिए घर यो, और किमें पीसड़े दे दिए मेरे ताई, किमें मैं ठा लूंगा ब्याज बट्टे नै, और खेत में मेरी नई छाया बना के उड़ै रह लूंगा मैं। और जे तेरा न्यू जी करै है भाई, मैं इस घर में कर रूँ, तो आड़ै मैं रह लूंगा, किमें पीसड़े मैं तेरे तै दे दूंगा, तू खेत में छाया बना के रहण लग जाइए फिर। एक बात तो सै भाई, तू घणा स्याणा नहीं होया बाजार में जाके नै। अरे सारे फैसले आपे करै है, म्हारी जरूरत ए कोनी है मेरे यार, न्यू फैसले होया करै के? मेरे तेरी बात समझ में कोनी आई। पीसे देणे हैं ना, तो न्यू करियो, बाबू ने रुपये दिए थे ना, उनमें तै थारा हिसाब काट लियो और बचते म्हारे दे दियो हमने। तो भाभी, वो हिसाब तो सारा हो लिया, बता तो दियो लाग है मेरे यार, क्या हिसाब हो लिया? सही कही किसे नै, अक शहर में जाके माणस ब्यौहारे भूल जाए। अरे बड़े छोटे को शर्मे कोनी, पटर पटर बोलण लाग रहा है। मन्ने तो काम सै, डांगरां जाए संभालूं। तो ए, भाई, ब्यौहारी। फिर उन काके ताऊ इकट्ठे करने पड़ेंगे भाई। जमीन तो मेरी लूंगा मैं, इसमें के शक है? तो या कौन सी बात हुई? बाबू ने तो काम चालू करण खातर दिए थे। तो या बात इनके समझ में कोनी आण लाग रही। अरे इन तै रुपये आए भी नहीं, भेज्या करदा किमें न किमें। रुपये थे जिब तै इन्हें भाई अच्छा लगा करदा, ये मेरा हिस्सा मांग लिया तो इन्हें खारा लागण लग गया मैं। रुपये बिना भी कुछ ना है करया। कोई ना, दादा लाई जमीन सै, न्यू ना छोड़ूं। जी मन्ने कोर्ट केस करना पड़ियो, लेके रहूंगा। कोर्ट केस की जरूरत ना सै, बड्डे छोटे चाचा ताऊआं नै बूझ ल्यो अर फेर राजी सलाह कर ल्यो, लड़ाई में के धरया है? स्याणी, मैं तो न्यू सोचा था कि दोनों भाई बैठ के और बतला के अपने न्यारे हो जावांगे, तीसरे बंदे नै भनक भी ना लागण देवां, फिर ये तो पंचायत करके ही मानेगा। देख लियो जिस बड़ा सूत बैठा। चलो। संभाल ल्यूं काम। ठीक सै, टेंशन ना ले तू। और भाभी कहते हैं सामान न्यारा न्यारा धर लिए, बेरा कोनी के कह देंगे, छो मारे हैं बिना काम। कोई ना, धर लूंगी। ठीक सै, मैं काका रामफल धोरै जाके आऊँ फिर एक बार। जा आओ थाने तो बर्तन। सारा गोबर काट काट के नर देखी पर। के कह थी? हैं? किमें काम कहूँ थी जब बुलाया सै। हाँ, तो वाए तो बूझूं था, माणसां में तै उठ के आया सूं। अपणे काम खातर बेरा नी कड़े तै आणा पड़ जा, पर तेरे समझ में कोनी आवा आदमी। समझ में आण की कौन सी बात रहेगी बे? हाँ, न्यूए कही जाइए और सीळे चूल्हे बैठा रहिए। यो सारी जमीन नै देगा बेच और चल्या जागा फेर उल्टा ए। इसका तो काम ही यो सै। तो जमीन बेचो और चाहे राखो, वा तो इसकी सै, इसका हक आपां के कर सकां, तू बता। अच्छा, इसका हक? इब तो अकड़ जा रहा था, न्यू बता, उड़ै बाहर बैठा था जब। मेरी बात सुन, ठंडे दिमाग तै सोच के देख, तड़कै यो कुणबा नै इकट्ठा कर लेगा, भाईचारा के कहेगा, भाई इसका हक तो तू दे, और हक देणा पड़ेगा, अपणे गेल वा बणेगी, और जात भी जागी, और जजात भी जागी, ठीक सै? समझ गई, तन्ने किमे कोनी करणा। और बस नाम का मर्द कुहाण लाग रहा सै, हैं? 70 वाए बात सै कि बेरा के खेल खेलणे पड़ जाए इस तरह के कामां खातर। फिर तेरे तो बेरा कोनी, दिमाग सै कोनी। दिमाग भी सै, और तू के सोचे है, अक जमीन मैं दे के राजी हूँ? तो? लोगां की शर्म तै, समाज तै डरणा पड़े सै। डर रहा समाज तै, कोई किसे का कोन्या आजकल। और जै तन्ने किमे ना करणा है ना, तो मैं जो करूँ ना, उस काम में मेरा साथ दे ही जाइए बस। स्याणी, किसी बात करे है, तेरे तै बाहर मैं कद होया, तेरे तै बिना बूझे कोई काम आज ताईं करया है के मन्ने? बता दे, अक उधर न्यारा चाल्या। इब तो न्यारा कोनी चाल्या, फिर इब न्यू सोच लिए, कदे भाई का मोह में बह जा और सारी जमीन इसे का नाम करवा जा, सोच लिए इब भी। सारी? किसी बावली बात करे, इसका हक किसने मिलेगी? और खुड भी ना है। बेरा सै मन्ने, ठीक सै, कर ल्यो थारा काम, जो करना है ना, मैं ही करूंगी। बस धमकाण खातर बुलाया था। थारा बस की बात कोनी, धमकांदी कोनी, भले के कहूँ हूँ। यो गोबर ठुआणा है के? हाँ, ठुआणा सै। हाँ, तो फेर मन्ने बेरा जाए बाद फेर बोल रहे, अक ठुआ दे। अक यो मन्ने गेर के आणा पड़ेगा। रहण दे। हिंडी, हिंडी तो ले ले। ले राखी हिंडी। ले राखी हिंडी। मैं घूस लुगाई का तो करड़ा काम सै, कोडे पर। चलो, अच्छी बात सै। लाग्गै भाई का और भाभी का गुस्सा शांत हो गया। जिबे भाभी दूध का गिलास दे गई है कि पी लो। चलो भाई। थोड़ा अजीब सा टेस्ट है इसका तो। कोई ना, फ्रिज में धर होगा, या फिर गर्म करके ले आई होगी। क्या हो गया? करंट के गया एकदम से। ये क्या हो गया भाई? सैनी, सुणै है के? रविंद्र, रविंद्र। हाँ भाई। क्या हो गया? भाई। हैं? एकदम से कांडे कढ़ गल में। कांडे कढ़? मैं डॉक्टर ने बुला के। गाड़ी, भाई, समझ। भाई। गाड़ी ले आऊँ मैं, डॉक्टर ले आऊँ बुला के, भाई सै मेरा, मरण लाग रहा है। डट जा, चुप है, सांस मत काढ दिए। सांस ना काढ दिए? रै यो मरण लाग रहा है, किसी बात कर तू? यो नहीं मरेगा ना, तो तन्ने मारेगा। मन्ने? हाँ, और मैंने कही थी ना, अक मैं जो कुछ करूँ, उसमें मेरा साथ दिए, भाई का मुंह में बह ना जाइए। पहले कह दी थी या बात। सैनी। आवे है डॉक्टर, शांति कर रही। 5 मिनट और रुक। हाँ, क्या खातर रोण लाग रहा है? यो काम नहीं होगा ने, तो सारी उम्र रोगा फिर। रविंद्र। सही हो गया इब यो काम। इब? इब के? आंसू ना काढे और कती इस तरह रह, जणू तो कुछ भी ना होया। फिर इब अपन दोनों भी तो बूझेंगे। कोई कुछ ना बूझे। देख कितना घबरा रहा है, हैं? मैं घबरा रही हूँ, हैं? मर्द कुहावा अपनी जान में, और देख कालजा कती ना ले रहा। सुणै के? ए राम, दुफारा हो गया तो जमा। इतनी लेट तो कदे भी ना होया, इनने भी ना ठाई। बेरा ना कित उड़ गए। इसती तो सुत्या रहने दो, तो चाह दूध बना ल्याऊं किमे। सारा काम नवार हो गया। ल्यो, देखां आड़े सूते हैं गर्मी में, कनर में, मखा खेत खेत में गए। सुणो के? सुणो के? क्या हो गया थारे? जीजी! उठो ना। जीजी! देखो ना इनका क्या हो गया। ये क्या हो रहा है? जीजी। डोंडरे खिंडाण लाग रही है, हैं? ना, या बात तो मेरे जचे थी। खागी के मेरे देवर ने? ना, ना, बेबे, किसी बात करण लाग रही है। मैं तो बाहर ने सूती थी, बाहर के देख्या है। ये बाहर के देख्या है? कम तेरे ये लखण थे ना, जिद्दे तेरी उड़े दाल कोन्या गली। शहर में गई थी लिकड़ के, और मन्ने लागे तेरे लखणां कारण यो आड़े लेके आया था, अक ले सुधर जाएगी, पर ना, ना। ऐसा कुछ ना था, मैं इसे इल्जाम क्यों लाण लाग रहे हो मेरे ऊपर? कोनी भाई, मैं दिखण लग रहा, अक लाश होई पड़ी, हम आंधे सां। ताऊ जी, मन्ने तो बेरा भी कोन्या, कोई के बणी है यार। ओहो, देख सूधी छिपकली जणो, इसने क्यां का ज्ञान कोनी, हैं? मार मूर के ना, देख के सूधी बणन लाग रही सै बे। बेबे, हद होया करे किसी चीज की, मैं अपने माणस ने मारूंगी के? हाँ, अपने माणस ने। बेरा तू किसी की भली सै। अर बढ़िया, न्यू कर, उरे तै चली जा, ना तो पुलिस बुलानी पड़ेगी, बेइज्जती होगी। और मेरा मुंह खून का भरया है, ठीक सै, मैं घणा बोलना कोनी चाहता, ना तो मन्ने बेरा है तेरे करतूत किसे है। बोलण की क्या जरूरत सै? लिकड़ उरे तै। चली कित जाऊं बेबे, तम किसी बोली बात करण लाग रहे सो। तू किते जा, हमने क्या मतलब सै? यो मार दिया, कल हमने भी मार दिया, तेरी तसल्ली सै। लिकड़ आड़े तै, और वो टिंगर कड़ै है, ले जा गेले, और चली जा उरे तै, कोई जरूरत कोनी हमने तेरी। इसतै आराम तै के बात करे है, इसने घर तै काढ दे, और ना इसकी लाश मैं बिछाऊंगा आड़े। ले ना कुहाड़ी, इबे काट दूंगा इसने। ना ताऊ जी। ना ताऊ जी, अरे मेरा बराबर का भाई, बराबर की बांह, अर लाश होया पड़्या। मन्ने ना मारया यो। स्याणी, तू कित जाऊंगी लेकन? कुआं में पड़ेगी, जेर में लिकड़ेगी। बेबे समझा नै, वो तो थारा ए खून सै, दो आंगल कर लेके कित जाऊंगी मैं? के बेरा वो म्हारा खून सै कि ना सै? ठीक का है? लिकड़। बेबे। धक्के मार दे इसके, ना सुणे इसके। समझ रही हूँ मैं, तू समझ जा। क्यों पाप में गाण लाग रही है, लिकड़ जा ना मैं। तेरा हाथ भी क्यों लाणा चाहता था मैं तो। हमारी किते की। बेबे, इसा जुल्म ना करै। हो रहा जुल्म। टिंगरा ठा, गेर बाहर। खड़ा। सुणो तो, मन्ने सुण राखी सै, म्हारी सुणे, लिकड़ जा आड़े तै। माणस खाणी है, के करके छोड़ेगी? मैं भगवान कोनी। तू मन्ने लेके जांदी रह आड़े तै। चल। ए, चल ना तो। ले जा इसने। आई है इतनी बार में। काढ नै आड़े तै। ले सैनी, बहुत घणी हिम्मत करनी पड़ी है। इब तो राजी सै ना? राजी सूं मैं तो। थमने हिम्मत क्यां की करनी पड़ी? वा भी मन्ने ही करनी पड़ी। अरे तेरा साथ तो दिया है, तेरे गैल तो रहा हूँ। हाँ, थोड़ा हा दिल तो करड़ा थमने करया सै। एक बात तो सै। के? वो तो तू छिपकली ते भी डरै है, और इतना बड़ा कांड कर दिया। फिर छिपकली ते डरूँ हूँ तो ढेठ सै। और दूसरी बात, तेरे भरोसे जो यो काम छोड़ दूँ ना, तो कदे नहीं होना था। सही कह सैनी, मेरे बस की बात नहीं थी। मैं तो तेरे गैल चाल सकूँ, एकला कोनी चाले था। सही कहा किसी ने, बीरबानी का साथ होए बिना माणस कामयाब नहीं हो सकता। आज बेरा पट गया मन्ने। चलो, इस बात का तो बेरा पट गया। छोड़ इसने, न्यू कहूँ। हाँ। दाग की तैयारी कर ले। दाग की? इकट्ठे कर ले। और रे, हाँ, के सोचण लग गया? अरे मेरा तो दिमाग क्यों कोनी काम कर रहा सब। कोई पूछे ना तो न्यू कह दिए, वो रांड गैर चालै थी और मार के चली गई, भाजगी। हाँ, न्यू तो मैं कह दूंगा, चिंता ना कर तू। हौसला तो है, कदे हाँ करता करता कहने लग जाए ना। लोग है ना, पकड़ लेंगे। टेंशन ना लेवे तू, इतना तो दिमाग सै मेरा। मैं तो टेंशन ना लेती, तेरी सोच रही जा मन्ने तो। नरा वो कोई नहीं मान कर। हाँ, तो तैयारी कर ले जा। जाऊं फिर। निरा गर्दा हो जा सै, कितनी साफ सफाई कर लो सही। किधर आ गया? खा ले, खा ले, जी करदा हो, मन्ने बेरा है। यो तो आड़ै धरया था। आड़ै धरया था। के बात है, क्यों हांसण लाग रहे हो? मैं बताऊं, हांसण का टेम हो ना, तो माणस नै हांसणा ही चाहिए। और मैं तो तन्ने भी कहूँ हूँ। मन्ने भी कहो, के? देख, देख। किसकी फोटो लिया है ये? किसकी? अपणे आण आळे की। डॉक्टर ने मेरे तै न्यू कहा है। मेरे ना जचे या बात। जचे नहीं? एक बात तो, डॉक्टर के पागल हैं? आज तै पहले नाट्या करदे ना, अक थारा बाळक ना हो सकै। हाँ। डॉक्टर ने कहा था, भाई दवा ले जाओ। अरे डॉक्टर ने कही है, अब 3 महीने की पेट तै है तू, है ना? और मेरी बात सुन, मन्ने तो एक बात का आज पक्का विश्वास हो गया, अक इसके घर में है ना, देर है, अंधेर कोनी। थम साची बोलो के? अक मेरा ही मन राखण खातर कहण लाग रहे सो? साची बताओ देख। किसी बात करे सैनी, जिंदगी में पहली बार तेरे आगे साची बात करी है, या भी झूठ लागे तन्ने? या बात तो सही कहो, फिर भी मेरे जचे कोनी। जचा ले, ठीक है। अरे खुश रहा कर, अर घणी भाजा दौड़ आला काम ना करया कर, हळबे हळबे, ठीक सै। एक बात कहूँगा। के? रविंद्र आले बाळक थे ना, अपणे खातर अपसगुन थे। वे थे ना, इतणा ना तो अपणी जमीन होई, ना घर होया। अर ये जमीन भी, अर घर भी, अर जमीन का मालिक भी, अर गारंटी दूँ हूँ, चाहे मेरे पर लिखवा ले, होगा छोरा ही। ठीक सै। क्यों? फिर मेरी बात सुनो। हाँ। उनका नाम है ना, इब ना लिया करो। उनका नाम क्यों लेंगे? अपना नाम लेने वाला आ गया रे। हाँ, तो या ही तो बात। कहने ला जाएगा। हाँ। हाँ। अच्छा, न्यू बता, किमे खाण नै जी करे? ना, इब तो किमे ना खाणा मैंने। नाट्या ना कर। नींबू पाणी बनाऊंगी, वो पी लूंगी। चल, नींबू पाणी बना ले, फिर मैं आप ले दूंगा जो मैंने लेना, ठीक है? देख कितने सुथरे हैं, इसे होंगे अपने भी। और चल, नींबू पाणी बना ले। सारा ये काम पड़ गया, हो गया भाई। उधर। इतना गैर बखत भी ना होया है। मोनू, राम राम भाई। सो गया? सो जा, सो जा। सुना है कि देखिए, इसमें कीड़ी और चढ़ गई। क्यों खराब करया रो, किमे खाणा ए ना हो तो। इसमें थोड़ी सी चढ़ रही थी, मैं खाली उतर जाएंगी, खा लेंगे। माँ। संजय। एक 10,000 रुपये दो। 10,000 रुपये? जल्दी दो, टाइम नहीं मेरे पास। बेटा, इब के करेगा रुपया का? तड़के ही ले लिए। माँ, किसी बात करे है? अरे तन्ने होश है, हैं? होश है? तेरे पाँ किते किते टिकण लाग रहे हैं। पिताश्री, मेरी बात सुनो, चुप रहो। माँ, तू न्यू कह, देख कि मेरे सिर पे बैठेगी ये। न्यू कौन मन्ने सिर्फ जितना कहा है ना, माँ उतना कर, पीसे ला जल्दी। मेरे को लेट हो रहा है, गाड़ी बाहर वेट कर रही मेरा। देख, सवेरे है ना 10 के चाहिए 20 ले लिए, इब किते ना जाना। हाँ? मैं अपनी मर्जी का मालिक हूँ, तो स्वतंत्र भारत में पैदा हो रहा हूँ, मैं किसी की दाब में कोन रहूँ। आई समझ में? बेटा, मैं दाब की बात कोनी कहंदी। हैं, देख, ये वार हो रही है, और ठीक कोनी बाहर जाना। पैसे लो। रोटी पैसे लो। मैं सुनता नहीं बात, मेरे को पैसे चाहिए बस। कोई बात, रोटी खा के सो जा। अपने पलोथणा ने सिर पे धर के नाच, होटल जिंदाबाद है, उड़ा खा लूंगा। तो पैसे देते हो दे दो, ना माथा खराब ना करो। मेरा गाम राम में व्यवहार बहुत कामिल है। मैं ना, मैं छत्री माणस हूँ, पीसा का ढोल आ जाओ तड़के तै सांझ ती। थम 10,000 रुपये ना दोगे, मेरा काम नहीं चलेगा? चलेगा, पर मैं न्यू सोचूं, बाहर ना मांगू किसी आगे, आखिर ने मांगने ही पड़ेंगे। अरे तू इतनी बड़ी बड़ी बात क्यों कहे? तने कोई कहा है कि तू बाहर पीसे मांग? दे देंगे पीसे, इब तो सो जा तू। बेटा, घर में पीसे कोनी, सवेरे बैंक में तै कढ़वा के दे दूंगी। के कहे माँ, पीसे कोन्या? फिर एक काम करो दे, बाहर गाल में लिकड़ के दोनों जने तुम न्यू हाथ ठा लो रे गाम आलो, म्हारा पीसे कोन्या, म्हारा नाश हो गया। इनने भी तो बेरा लग गया है, अरे पीसे कोन्या। बेटा, किसी बात करने लग रहा है, रुक्के ना मारे। मैं मारूंगा रुक्के, मैं बताऊंगा। अरे सुनो रे गाम आलो। संजय बेटा। अरे कोई सुनता हो ना भाई। संजय, बाबू। ये मेरे माँ बाबू। संजय। मने पीसे देने का नाटक भाई, इनका पीसे कोनी, इनका नाश हो गया रो। उनको नाश हो गया। तू सुना ला रहा तू लोगों ने। क्या खातर रुक्के मार लाग रहा है? एक बात बता बेटा, तेरे न्यारे पीसे कित लेके जावांगे? तू तो म्हारा एक लाडला गोडला बेटा, सब किमे तेरा है। ठीक। 10 मिनट में पैसे मेरे को दे देना। स्याणा, न्यू करो, कोई अच्छे से परिवार की छोरी देख के इसका रिश्ता कर दो, फिर सुधर जाएगा यो। तू रिश्ते की बात करे है, ब्याह का जिकरा करूं, सिर में बुड़का भरण बाजे से। कोई बात ना स्याणा, बालक से। बालक? मैं इसका बालक बना दूंगा, कौन का मरूंगा थपेड़े से सारी उतरी जाएगी। किसी बात करने लाग रहे हो, आज से कदे ऊंची आवाज में बात भी करी इसते, जो ये थप्पड़ मारोगे इसके। या तो कमी रहगी, एक रह गया ना लाडला कोडला। जिद्दे तो कहूँ हूँ, बहुत लाड प्यार तै पाल्या है, इन्हू पीटना कोनी, और ऊँ भी इब बराबर का हो रहा, हाथ ठांदे भी अच्छे ना लागो, लोग के सोचेंगे। तो इन्हें थोड़ी बहुत तो सोचनी चाहिए कि मैं के कर ला रहा हूँ। दिन रात खेत में काम करा, हाड काले कर लिए, किस खातर? इस खातर। अरे यो किमे समझदा है कोनी ना। कोई ना, समझ लेगा। समझ लेगा। आ जाएगी समझ। न्यू कहा करे, ठोकर लग गई, अक्कल आया करे से। आ जाएगी इसने भी। ठीक से, इसने तो अक्कल बेरा नहीं आओगी कि नहीं आओगी। म्हारा तो न्यू समझ ले नहाना खाना सब किमे छूट रहा है। गाल में लिकड़ू, 10 आदमी मेरे ते बूझ जाए, पवन के हो रहा छोरा का, रोज पी के लिकड़े है। के कहवां, मन्ने भी पूछी जहाँ लुगाई, इस छोरे ने किमे दुख से के इसा, थारा तो क्यां की कमी भी कोनी, फिर भी इतनी दारू क्यों पीण लाग रहा है? के जवाब दूं? उनने कह दे, अक लाडला कोडला रह गया ना, एक से सिर पे बैठ के पेशाब करेगा ये भी हो। देखूंगा, लेकिन बिना कही जा करे है, बालक की गलती फिर भी छुपानी पड़े है माँ ने तो। ठीक से ले, करूंगा किसी न किसी बात। दे दूं उसने घाल के ना। हाँ, घाल के रोटी तो पकड़ा दे, तू खा ले। देख कदे मूत ना दिया इसने। मौसा, सोचनी तो पड़े से, आखिरकार भाण जो मेरी रहगी। इब एक बात बताओ, जब मेरी भाण का रिश्ता करूँ हूँ मैं, तो सारी सोच समझ के करना पड़े है ना। मेरा बेटा, किम्मे ना सोचे, मैं कोई परदेसी कोनी। ले, चाह ले ले मौसा। बेटा, चाह आला क्यों खर्चा करया तमने? खुश रहो भाई। खर्चा ने क्या होता मौसा, घर में भी के चाह का खर्चा होया करे। बोली बात करे तू भी। बढ़िया भाई, यो तो बालक से, अर समझदा भी कोनी। तू स्याणी है, समझदार सै। सालू का रिश्ता मेरे छोरे खातर मांगण खातर आया हूँ झोली करके। बेटा, ना ना करियो। मौसा जी, आप बड्डे हो अर म्हारे घर में तो यो होता कोन्या, लुगाई बोलेगी, जो भी कुछ करणा है उसके भाई करेंगे। चाह पियो न मौसा, या चाह सीळी होण लाग री। बेटा, चाह सीळी कोनी होंदी, मैं तेरी हाँ की बाट देखूँ हूँ, फिर चाह पीऊँगा, ना मैं चाह कोनी पीऊँ। मौसा, किसी बात करण लाग रहे हो? इब आप मेरे तै बड़े हो अर रही समझदार भी ज्यादा हो। इब जो आप करण लाग रहे हो, बुरा थोड़ी करोगे। अर रही बात, ज्यादा तो मन्नै जिद सोचणा पड़ै, जद मेरी भाण किसे दूसरे घर नै बहू बण के जांदी हो। इब तो न्यू लगा ल्यो, आप अपणे घर नै तो लेके जाओ हो, इसमें मन्नै इतनी सोचण की जरूरत ना है। वाह बेटा वाह, बहुत बढ़िया। इब चाह पीण का मजा आवैगा ना। अर बेटा, चिंता ना करै, किसे बात की कोई दिक्कत कोनी, पेट का पाणी भी कोनी हालण दूं। ठीक सै, चिंता ना करो। ना मौसा। सालू कड़ै है, सिर पै हाथ धरे दूं, हेर ले। वो तो एक बार जा रही कोचिंग में। अच्छा, ले कोई बात कोनी, आ जाएगी। कर ले काम। कर लो बेटा काम, ये तो न्यू चले जाएंगी। ओ, हम मौसा बतलाई जावां। अरे, तो रिश्तेदारी बन गई। और बेटा, खेती बाड़ी किसी चाल रही तेरी? सही सुथरा काम चल रहा है मौसा। बाजरा बो दिया? फसल है ना, दोबारा बोहना पड़ा। राम, हाँ, बरस गया था ना। हाँ, राम जी ने गड़बड़ करे दी थी। लागी 15-20 हजार रुपये चोट। बीज की, खाद के लग गया आड़ में। जमींदारां में न्यूए लागे जा है, है ना? कोई बात कोनी, जो चोट लागी है तो चोट पे मलम भी यो ही लावैगा, दूसरा कोई लाण ना आवे। ना, एक दोबारा बुआया, सुथरा लाग रहा है। हाँ, वैसे भी तो हो गए वारे न्यारे। चलो। हाँ माँ। के करे सै? कि मैं न्यू सोचूं थी साफ सफाई कर दूँ रसोई की, किमे खाण का बना लूँ। ना बेटी, साफ सफाई मैं अपना आप कर दूंगी, दुखी ना होइए तू। क्यों माँ, तम काम करोगे, तम दुखी नहीं होगे, इसमें दुखी क्यों होना था? आज नहीं तो तड़कै काम का तो लागना ही सै। तो कर लिए काम, सारी उम्र पड़ी सै। इब्बे तो मैं ही घोड़े बरगी पड़ी हूँ, तेरा आगा आगा सारा काम कर लूंगी, चिंता ना करे। ना माँ, न्यू अच्छा थोड़ी लागे, बहू बैठी रहे और सासू दमड़ दमड़ काम करे। अच्छा लागण नै, अपणे ती कौन के कहणी आ सै बता, अपणा घर का काम चाहे तू करो चाहे मैं करूँ, बात तो एक ए सै। बात तो ले खैर थारी ठीक सै, पर दोनों रल मिल के कर लेंगे, क्यों मैं बैठूं अर क्यों तम? बेटी, तू हल्के फुल्के काम कर लिया कर, अर ये इस तरह वाले काम तो मैं ही कर लूंगी। अर ये पीछे सी करी थी साफ सफाई, कोई जरूरत कोन्या। ठीक सै माँ, सफाई नै रहण दूँ। फिर मन्नै नू तो बताओ, थारे बेटे नै के पसंद है? नू है ना, उनके पसंद का खाणा बना देती। हाँ बेटी, या बात सही कही तन्नै। नू है, आदमी के बारे में बेरा होणा चाहिए, उसनै के पसंद सै, के ना पसंद सै। पर माँ, तेरा बेटा तो छोह में घणा रहे, और मन्नै तो इसा भी लागे है सांझ नै जणू ड्रिंक करके आता हो। ना ना बेटी, पिया पिया तो करे ही कोनी। अर नू है, थोड़ी बहुत यार दोस्तां में बैठ के नै ब्याह की उसमें ले ली होगी, कोई बात कोनी। बाकी इसा कोनी, बहुत शरीफ छोरा सै। ठीक है, वो तो मन्नै तो डर सा लाग्या, मखा छोह में बोले है जब भी बोले है। उसका बोल ए इसा सै, इब हमनै तो आदत पड़ रही है, धीरे धीरे तन्नै भी आदत पड़ जाएगी। ठीक सै माँ। तन्नै किमे कहवै तो ना था? ना, नू तो किमे ना कहै था, बस बोलूं थी ना, उसका जवाब थोड़ा नू दे था, जणू तो छोह में है। उसकी आदत है, उसका बोल थोड़ा सा सै आकड़। कोई बात नहीं, मेरी भाभी कहा करती, बोल्या मर्द का मन पेट तै होके जाया करे, तो बढ़िया सा खाणा बना दूंगी आज मैं। ठीक है, या बात तो ठीक है। कोई बात नहीं। तो तमने कुछ बनवाना है अपनी मर्जी से? बेटी, जो बनाओगी ना तू, मैं तो वही खा लूंगी। ठीक सै। मेरी कोई पसंद कोनी, बस तन्नै पसंद होणा चाहिए के खाणा पीणा सै। अर नू बाट ना देखिए, अक माँ कहवै या चीज बना ले, मैं जब बनाऊं, तेरा जी करे ना खाण नै, जब बना लिया कर। ठीक सै। ठीक सै ना? हाँ। ले, मैं घेर में जा आऊं। हाँ, जा आ, तावळे आ जियो। तावळी आऊंगी। सुणो के, आड़ै बैठे हो, सारा घर में टोह आए, रोटी बन गई, चाल ताती ताती खा ले। मन्नै भूख ना है, जा तू कर ले तेरा काम। क्यां तै भूख क्यां तै कोनी, 11 बज रहे हैं, और कद लागेगी भूख? तो मन्नै भूख लागेगी जब मैं खा लूंगा। मन्नै किसे की हमदर्दी की जरूरत कोनी, अक कोए मेरे खातर रोटी घालैगा अर जब मैं खाऊंगा। हमदर्दी की कौन सी बात सै, जिम्मेदारी है मेरी। आदमी भूखा रहा, मैं खा पी के सोऊं, अच्छी लागे या बात? तो जिम्मेदारी मेरी गेल मत निभावे, और परिवार है तेरा यो सारा, इन गेल निभा। अजीब बात करो, ब्याह ही थारा अर और कित निभाऊं जिम्मेदारी? परिवार अपनी जगह, आदमी अपनी जगह। तेरे तै मैं पहले भी कह चुक्या हूँ, ना तो यो रिश्ता मेरी मर्जी तै होया, अर ना मन्नै इन बातां का मतलब। मेरे लेखे को मरो चाहे जियो। किसी और नै पसंद करो। मैं क्यों बताऊं तन्नै? जरूरी नहीं समझता। और किसने बताओगा? क्यों जरूरी ना समझता? थारी जिंदगी में के हो रहा है, के ना हो रहा, सब मन्ने बेरा होना चाहिए। क्यों होना चाहिए? और क्यों ब्याहण गए थे जब इतनी नापसंद थी तो? तो मैं तो नाट्या था। ज्यूकर ल्याए है ना ये, न्यू तन्ने राख भी लेंगे अर रह ले। यो कोई मतलब ना था, चलो रोटी खा लो। कह दी ना तेरे ते। अच्छा, तो तम ना निभाओ रिश्ता, मन्ने तो निभाण दो। तो निभा ले। अरे राम, इतना छोह में क्यां तै बोलो हो फिर? इतनी तो कोई बुरी बात ना कही मैंने। ठीक सै, आटा रख दूंगी, थोड़ी देर में गरम सेक दूंगी, बता दियो भूख लाग जा। हो रहा बताणा बतूणा, पो के धर दे, भूख लाग गई जब आप खा लूंगा, कोई जरूरत ना मेरे खातर तवा चढ़ाण की। सुणी? ठीक सै, ज्यूकर तम कहो। पाणी ल्या के दूं के? के बात है, न्यू क्यूकर दास बंध गई? सांस भी चढ़। माँ, माँ ए। माँ, देखो न, के हो गया तेरे बेटे के, सांस बंध गई एकदम में। बेटा, खड़े हो। खड़े हो। लूंगा, रुक जा। दमा सा उठण लग गया तेरा तो। कह मैं कह ली, चेकअप करया। तेरा बाबू सै घेर में, उसने लेके डॉक्टर के चल्या जा। जाओ, हट जा। चल्या जाइए। लुका मेरी माँ ने कही है, चल डॉक्टर के। यो के हो रहा माँ, इनके पहले बीमारी है के? ना, ना बेटी, बीमारी कोनी, बस न्यू एकदम हो गया जिद्दे तो मैं भी घबरा गई। पर या तो नॉर्मल खांसी कोनी, न्यू किसके सांस बंध्या करे, तो रुकण ना हो रहा सांस जमा। ना, ना। लाल हो गया इनका मुंह, दिखे ना रहे। कोई बात कोनी, चेकअप करा के आवांगे ना तो बेरा पाट जाएगा। बाकी बीमारी बीमारी कुछ कोनी, ठीक ठाक है इब लग तो। माँ। हाँ। कोई बात लको तो नहीं रहे हो ना तम? ना बेटी, न्यू बता, तेरे तै के बात लकोऊं थी मैं? तू इस घर की लक्ष्मी है, चिंता ना करे। ठीक सै संजय, एक दवाई लिया बेटा। बुआ। हाँ। मेरा तो जमा जी लिकड़ गया था, मन्ने न्यू बेरा पाट्या भाई संजय इतना बीमार, और काम तो घणा ही खिंड रहा था। फिर मेरी सासू भी न्यू बोली, अक बेबे फेट आ। वा ए बात सै बेटी, मिलणा फेटणा ही हुआ, और न्यू के कोई फूक मार्या तो ठीक हो है, बस थोड़ा न्यू हौसला हो जाए, देख बेरा पाड़ना है। फिर बुआ, एकदम भाई इतना बीमार क्यूकर हो गया? बेरा कोनी बेटा, इसका तो कदे सिर भी ना दुख्या, अर इब देख ले, बुखार भी ना टूटण लाग रहा। मैं न्यू कहूँ, फिर के कही डॉक्टर ने? डॉक्टर के कहते? डॉक्टर तो आगे आके पर्चा बना के दे दे हैं। अक ले इबकाल ये दवाई ले जा, ये टेस्ट करवा ले। और इबकाल तो सैनी जो बात कही है ना, न्यू समझ ले पां तळै धरती लिकड़ गई। के बोले इसा? मन्ने भी बताओ। न्यू बोल्या, अक ताऊ उरे लेके ना आइए, दिल्ली ले जा बड्डा हॉस्पिटल में। तो फिर ढील क्यां की है? ले जाओ, क्यां की बाट देखण लाग रहे हो इबे? सैनी, ढील क्यां की होती? ढील तो पीस्यां की सै। पीसे हाथ में हो तो इलाज हो। और किसी ने सही कही है, अक जितने घणे पीसे लागे, उतने बढ़िया इलाज। तो करवा ल्यो इलाज, सोचो के बैठे बैठे? सोचूं तो या सूं, अक इब खोड़ां कानी चालणा पड़ेगा और कोई इलाज कोनी। तो दे दो, के काम आओगे ये? न्यू लगा ले, एक तो बेटा अपने, अर जे ये खोड़ इबे काम ना आए, तो फिर के करांगे इनका? सैनी, या तो मैं भी समझूं, अक एक छोरा है, जे इससे किमे हो गया, तो या जमीन आड़े रह जाएगी। ना, ना। फूफा, न्यू कहा करे, इस तरह वाले कामां में ढील नहीं बरतनी चाहिए। ज्यूकर बताया है ना, वो तौळे तौळे कर लो, भाई तौळा ठीक हो जाएगा। भाई। ठीक है, अर याद आ गई जमीन ते, वो रामफल है ना, वो करवाया करे इस तरह वाले काम, उससे बात कर लो एक बारी। सैनी, जमीन दे के पीसे लेने हैं, इसमें रामफल के करेगा? इससे पर चल्या जाऊं, पीसे जमीन के अगला आप दे देगा। करूँ मैं वो काम, ठीक सै? कर लो। तो किमे बेटा एक काम कर ले, खातर किमे दलिया खिचड़ी बना दो, जहाँ किमे भीतर में चल्या जा। बनाओ। जा के आऊँ मैं, हाँ? जा आओ तम। देखिए, तपण लाग रहा जमा आग की ढाळ। के ला रहा सैनी, मैं तो इस छोरे कानी देखूँ हूँ ना, तो न्यू समझ ले के दिन ब दिन ब घटदा आवे है, देख्या कोनी जांदा। जाऊँ मैं। हे राम जी। मेरा बेटा ठीक हो जाओ, हमने तो किमी कोनी चाहिए मालिक, म्हारे चाहे कुछ हो जाओ, म्हारी भी उम्र इसके लाग जा। माँ। हाँ। एक बात बताओ। बोल बेटा। तमने म्हारे ते इतनी झूठ क्यां तै बोली? झूठ? क्यां की झूठ है? तमने भी बेरा है, हैं? डॉक्टरां के चक्कर काटो, डॉक्टरां ने बीमारी ना पारी, इसका मतलब तो पुराणी है ना दिक्कत। दारू, दप्पा, सारे बैल। न्यू झूठ बोल के किसे की बेटी ने ब्याह के ल्याया करें। अगला मेरे ते बोलणा भी पसंद ना करता, उसकी जिंदगी में कोई और है कि ना है, न्यू भी ना बता रहा। या अच्छी बात है के? के कहण लाग रही है? किमे सोच्या भी सै? और दूसरी बात, हाँ, ब्याह करवाण ने वो जरूर नाटै था, बाकी मेरा बेटा इसा कोनी, और ना उसकी जिंदगी में कोई। रहण दे माँ। सुन गई? सफाई मत ना देवे। इतना बीमार है, फिर भी मेरे हाथ की चा तक कोना पीता। क्यों? इतने के कांडे लाग रहे भाई मेरे में? फिर भाभी, भाई ब्याह कोनी करवाणा चाहवै था, और बुआ होरां ने धक्के तै ब्याह कर दिया। इस बात की खुणस बैठ रही भाई का मन में। रहण दो, ठीक है, सारा खानदान झूठा है, बीमारी की, नशे पत्यां की, सारे बैल तो लकोए। आदमी मेरा मेरे तै बात तक करणा ना चाहता, वो बीमार पड़्या है, के फ्यूचर है भाई? फिर भाभी, बीमारी के अपणे हाथ में? बीमार तो कोई भी हो जा। और ना एक बात बता, मेरे छोरे कै आज तक कोई बीमारी ना थी, ठीक सै? जब तै तू इस घर में आई है ना, किमे न किमे होण लाग रहा सै, और आज इसी हालत हो रही है। किसी बात करो, मन्ने बीमार कर दिया तेरा छोरा? हाँ, तेरे पाछै होया सब कुछ। मन्ने के कर दिया? तन्ने नू ना दिखती इब भी अक वो बीमार पड़्या है। और देख, इब भी ताने देण लाग रही है मेरे ताई। हे राम, वो दारू कदे नी पीवे है, दारू तै खोखला हो रहा है, मेरा क्यों नाम लेवे है? सारे ढोल ढकेरी पे उघड़न लाग रहे हैं थारे, आई बात समझ में? के ढोल उघड़न लाग रहे हैं? और न्यू बता, अरे बीमारी के किसे की बस की है? और फालतू किमे नी कहोगे मेरे छोरे के बारे में, ना मैं भूल जाऊंगी अक तू उसके ब्याही आ रही है। तो दिखा ना थप्पड़ मारूंगी ना तो डोली कै जाके लगेगी। अच्छा, जिंदगी मेरी खराब होई, दगा मेरे घरक्यां के साथ होया, और मार भी हम खावांगे और तू मार भी देवेगी। शर्म ना आती के? इब तो शर्मा ले, किसे दीन दशा हो रही तेरे घर की। तो शर्म तन्ने आणी चाहिए, किस टाइम पे के बात करनी चाहिए। कोई ना, इन बातां का जवाब मन्ने कोन देवे तू, अपणे घरक्यां ने बताऊंगी, वह लेवेंगे तेरे पे जवाब सारी बातां के। बता दिए जा। ये तो घणी सिर पर चढ़ गई किमे। आई थी ना जदे हाथ घाल के ले और ना तो इतनी बोले कोनी रे। इब घणी बोलण लागी सै तो, एक गाड्डी जबान हो रही है, बेरा कोनी किसे के कानी बाती लागी, भगवान जाणे। फिर तन्ने सिर पर बिठा ली, बेटी, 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 तो बुआ बनाएगी। ये तो के करूं, मैं तो न्यू सोचूं थी, अक छोरी तो सै कोनी, ले दे के एक तू ए सै, कदे साल दो साल में आवे है, एक सै बालक घर में, कोई बात ना, प्यार तो रख्या करे, फिर मन्ने के बेरा था मेरे सिर पर चढ़ जाएगी। कोई ना बुआ, ये कोई ना। ले, वो छोरा सुणता होगा, उसका और दुख होगा। फिर के करां भाभी, कि तू चाय बना ले, मैं उड़े बैठूं संजय धोरे। ठीक सै, बनाओ। सुनो के? श्यालू का फोन आ रहा है, बात करो आप तो। हेलो। राम राम बेबे। राम राम भाई। कड़ै बड़ गई थी? बड़ रही भाई, तू न्यू बता दे, तेरी मेरी कोई दुश्मनी थी के पिछले जन्म की? ना बेबे, किसी बात करण लाग रही है, क्यूकर छो में हो रही है? छो में साची हो रही हूँ, आत्मा तड़पाड़ है मेरी। के बात हो? पूछदा भी कोनी बेबे मरा अक बेबे जीवे है। ए बेबे, इसी को दुखी होंदी मेरी बेबे, तो मैं घर ना आऊं। मन्ने नू बेरा के मेरी बेबे राजी खुशी रहण लाग रही, अच्छा सुथरा घर बार बसा रही सै। बता, मन्ने आण की के जरूरत है फिर? किसने कही तेरे ये बात, हैं? मन्ने दिखा कोनी बेबे? तन्ने किमे ना दिखता, तन्ने दिखता तो इसा घर में धक्का ना दे यार तू मन्ने। मेरा माँ बाप कोन था, जाते तब मैं ये दगा के रह के। बेबे देख, छो में तो आवे ना ने, जो बात है ना पहला वा बात बता मन्ने, किस बात? बात या सै भाई, जिसके ब्याही सूं ने, वो मेरा बोल तक पसंद कोन्या करता। ठीक सै, अपनाना तो बहुत बड़ी बात है। अरे ये बीमार पड़्या सै, डॉक्टर तो न्यू कहे बेरा कोन्या बचेगा कि ना बचेगा। दारू, जुआ, सारे बैल हैं इसमें। हाँ, के कहण लाग रही तू? उसका बाबू आया था, अरे कदे की पुरानी उठा बैठी रही, उसका बाबू तो न्यू था, म्हारा छोरा क्या आएगा, बैल कोनी। उनकी तो बात ना करे भाई तू, उसकी माँ न्यू कहे है, अक हरामखोर तेरा इसा पग फेर पड़्या है, जब मेरा घर का नाश होया है। अच्छा, जै या बात सै न बेबे, तो तू मेरे ते पहला ही फोन करके बता सकै थी। आज बताण लाग रही तू, तेरे भाई के ऊपर उलाहने तारण लाग रही। जब मन्ने पहला बेरा लाग जाता तो मैं पहला आया नी तेरे धोरे। अरे उलाहने ना तारती भाई, मन्ने तो फोन ज्यां तै करया है। हाँ भाई, मन्ने किमे खा पी के मरना पड़ेगा, तड़कै नू ना, यो के करी? देख, ये बोली बात तो करना ने, तेरा भाई सै ने, मैं सांझ ही घर नै आ ल्यूंगा। चिंता ना करे तू, अगर इतना सब कुछ कर रहे ने, सांझ ही फैसला करके जाऊंगा मैं, चिंता ना करे ने। हाँ, अर बात सुणे, किमे और दिमाग में सोचिए ना ने, आराम तै खा, रोटी खा पी, और टेंशन लेने की जरूरत ना सै, तेरा भाई आने लाग रहा सै बस, ठीक सै? हाँ, ठीक सै। मेरी बात सुन, चाबी ले गाड़ी की। के बात होगी? बात पाछै बताऊंगा मैं, चाबी लिया, और सिस्टर कै जाके आणा है। के बात होगी, पहला ही बड़मान बता दो सारी बात। लिया, लिया, लिया। हाँ, उरली पैंडी पै धरी, या धरी स्यामी। हाँ। हाँ, लिफाफे नीचे। हाँ, या है, या है, या है। ले बेटा, खा ले। चक्कू ना पाया, बेरा कोनी किधर रख्या सै। बेरा नी बुआ, कड़ै धर कै भूल गई। साग तो मन्नै चीरया था। अच्छा। भाई, इब आराम सै के तेरै? हो जाएगा, हो जाएगा। अर किमे थोड़ा बहुत खाओगा ना बेटा, जिब्बे देही में चांदणा होगा, अर जब दवाई लगेगी। बुआ, नू तो देख एक बार, बुखार बुखूर उतर गया के भाई का? ना बेटा, इब जमा तो कोनी उतरया, सै तो सरी नी भाई तो, फिर न्यू है, हळका हळका आराम हो जाएगा। नू है, किमे खा पी लेगा तो दवाई भी दाम लाग जाएगी बुआ। या तो सही, भीतर लम पड़ेगा ना, जिद हांडै फिरेगा, किमे मन भी और सा हुआ, दवाई भी लागे दाऊ, बाहर लिकड़े, किसे गेली दो बात करे, आधा तो आदमी फिर वही ठीक हो जाएगा। भाई, किमे दुखदा तो नहीं है? नहीं तो किमे कोन दुखदा। कोई बात नहीं। ले बेटा, ये और खा ले। ये और खा ले भाई। किमे खा गए? राम राम भाई। के गदर खिंडा राख्या आड़ै यो? गदर? अर चाल के रहा घर में, वो बता दे ना मन्नै। अरे के चाल रह्या सै, तू के कहण लाग रह्या सै? नू बता, तन्नै नू बेरा के बात करो हिंद है, झूठे आदमी ये। हेलो, कड़ै मेरी बेबे? आड़ै सै तेरी बेबे, तो नू बता, तू बेरा पाड़ण आया है कि लड़ण आया सै? मौसी, जब तम ये काम ना करते ना, तो मैं लड़ण आऊं ना। अर पर रही बात बेरा पाड़ण की, तमने एक बार भी मुंह फूक्या मेरा? अक भाई न्यू न्यू बटे वो बीमार सै के ना सै, आओगे के ना आओगे, हैं? ऊपर तम मेरी बेबे ने दुखी करो, उसके ऊपर इल्जाम लगाओ। अरे दुखी करण ने के कह दिया इसा? अर न्यू बता, बीमार का तेरी बेबे कोनी बतावै, बीमार हो रहा, कितने दिन होगी? आगे ना। बात सुण मौसी, कितने दिन हो गए बीमार होई? हैं? आज तक तन्नै एक बार भी मेरे धोरै नू फोन करया है, अक बेटा न्यू न्यू बीमार सै, कोई हॉस्पिटल बता दे, कोई डॉक्टर बता दे, कोई और बता दे। रही दूसरी बात, थारा छोरा दारू पीवै है, हैं? तमने या छुपाई मेरे तै? अरे नई बीमारी हो तो पूछ ले ना डॉक्टर, इब तो उनकी जड़ बेरा पाट जा ना, तन्नै कुकर बतावेंगे, ये परे की परे टाले सारी चीजें। वो तो मन्नै दिखै सै, और तो मेरी आँख फूट गई। ए मौसा की बात ऊपर मन्नै विश्वास कर लिया ना मन्नै। आ जा मौसा, आज तेरी तो बाट देखूं था मैं। हैं, तू लुक्या हांडै, आड़ै सी आ। के हो गया बेटा? के बात है? बतला लियो आड़ै सी आके न। जिद के कहा करता तू? हैं? के कहा? अक पहले महाराज क्या है कि कमी कोनी ने, न्यू कोनी ने, क्या है, कायल नहीं, बैल नहीं, छोरा मैं अपने घर ना अपनी बेटी बना के ले जाऊं, या बना के रखोगे बेटी के लिए तमी? तो बेटा क्या ही कमी है तेरी बेबे ने, क्या दुख सै न्यू बता? दुख क्या है कोनी मौसा? आदमी का दुख सब तै मोटा होया करे, यो रिश्ता है झूठ पे हो रहा है, अगला खुद अपने मुंह तै कहणी है। तो बेटा हरी बीमारी हो जाए, अगर ठीक हो जाएगा। नशा की बीमारी सै ये, ये तो ठीक होवे। रही बात मौसा, मन्नै उस दिन तेरे तै एक बात पूछी थी, अक मौसा क्या है चीज कायल बैल नहीं होना चाहिए, तू ल्या ना। और रही बात मौसी, तमने नू बेरा अक थारे छोरे के भीतर कमी सै, और तम कमी मेरी बेबे के भीतर काढण लाग रहे सो, हैं? इसके ऊपर लांछन लगा ले रहे हो, तेरे पाछे म्हारा छोरा बीमार हो गया, तन्ने तेरा पग फेर गलत हो गया। सीधी नू कह भाई, तेरा पग फेर इसा पड़्या था, मेरा छोरा खाट में रह के देखो के के नाश होगा। बात सुण मौसी, जे इतनी कड़वी लागे ना, मैं अपनी भाण ने ले जाऊंगा, कोई फालतू कोनी ने। अरे या, मन्नै भीतर जाऊं सुणी, या नू कह, सर पे क्यों बैठाई थी, बुआ बना ली, आंदे मारा और भला इसका तो। तो न्यू को फालतू थोड़ी है बेबे तू। तो एक बात बता तू, यो छोरा बीमार पड़्या है और ऊपर तै या लड़न लाग रही सै, अच्छी बात सै? मौसी, फेर बीमार पड़्या तो नू कोनी, एक तू भी उल्टी बोल रही, छोरा तेरा भी सै, अगर धणी सै इसका, तो तन्नै लड़ना भी, तन्नै भी बंद करना चाहिए। बेटा। मैं किमे कोनी कहंदी, धक्का तो लड़ाई करे सै या। या ना सुणा भाई। कौन सुणा ना? ना सुणा की छोड़ के अपना बैग पैक कर और चाल मेरे घर। कोई फालतू कोनी ना, अपनी भाण ने दूसरी जगह ब्याह दूंगा मैं। नरेंद्र। ये ले। हाँ। बेटा, के बोलण लग रहा है? सही बोलण लग रहा हूँ। छोरी घरां किसके खटाई सै? वो तो मन्नै नहीं बेरा मौसा। राजा महाराजा की छोरी भी घरां कोनी खटाओ। हाँ, तो फिर तू के करना रहा है? इन तो के बात करे, माणसां आली ना कोई बरती है। इनने खुद लकोई है, कल का छोरा कितने बैल करे है, के के करे है। किन ते बात करे तू? तो मैंने कोई बहसबाजी कराई कौन सी? तू बैग ले बस देख, हैं? अर रही बात, ई बात अपने आप यूं तो कोनी, अक ले कोई बात कोनी बेबे, बीमार सै, सेवा कर आड़ै रह, बोले बैग ठा ले बस, ये संस्कार दे रखे तने। बात सुण मौसी, सेवा उसकी करी जाएगा ना, जो ब्याह था, पाछे सारी सौ बीमारी हो रही, नशा ने इसकी देही खराब कर रखी है, भीतर तो थोथा यो बना रखा, आज ना दारू पीने। पसंद ना करता, मैंने सीधा नू कहा, मेरी माँ लाई है, उधर रह तू। बोल, के मुंह मत हमारे? बेटा, लुगाई में बात बनी जा। एक बात बताऊं मौसा, एक मिनट बेबे, रही बात, इब जब मैं अपनी भाण ने अपने घर में लेके जाऊं ना, तम सारे सूधे बन जाओगे। अक बेटा कोई बात ना, गलती होगी म्हारे धोरै, आगे तै इसी गलती दोबारा कोनी करांगे। ये डोंडरे करने, बेरा मन्नै। रही खही बात या है कि सो, अक मैं अपनी भाण ने लेण आया हूँ और लेके जाऊंगा घर ने। आड़े एक मिनट नहीं छोड़ूं। कहने का मतलब है बेटा, हम तने कितना ही समझावां, म्हारी कोनी सारे पड़ोसी बेरा भाई। मौसा, इन्हें धमका भी सको आप, आपकी कती ना चालती घर में। तो बेटा, मैं समझाने कहण लाग रहा है। थम मन्ने कहण लाग रहे, इसने कहण लाग रहे, आपकी छोरी ने कोनी समझा दे थोड़ी बहुत। घर तै बाहर गेर के आवा है। घर तै बाहर गेर के आवा है, तू ढूंढ के बसा लेंदी आपका सुधर जा। अरे बीमारी तो आया करे है। बेटा, अगला नू कहे, मेरी केयर ना करया करे। मिला, ठीक सै, मेरी देखभाल ना करया कर, किसकी कर दूं दिक्कत है? पक्का, जबरदस्ती किसी की सेवा थोड़ी होया करे मौसी। बेटा, आराम से। सारा पड़ोस कह भाई इन बदली तो, अक यो है इनका गुलाम। अर बोला ना किसे के लिए पड़ोस में बना कर रखते, यो कदे का बेली है, आठवीं क्लास तै पीण लगा था यो। बेटा, थोड़ा आराम से बोलो। एक चीज बताऊं, हमने नहीं, तमने म्हारी गैल धोखा करया है, अरे इस धोखा की सजा तो तमने मिलेगी, ईब नहीं, दो दिन पाछे मिलेगी। अरे इस, चल, चल, गाड़ी में बैठ तू, बैठ। चल। आज इन्हें दुख भी ना आता, अपना बेटा। चल, अभी क्यों माथा मारो इनके? गलत करा रहा बेटा। मौसा, गलत मेरी मौसी भी करण लाग रही सै। तू मन्ने समझावे ना, अगर इसे ढाल तू अपने छोरे ने अर मेरी मौसी ने समझावे ना, तो घर में राड़ होवे कोनी। अर कह दे बेटा, गलती तू करण लाग रहा, एक गलती और करण लाग रहा तू। मेरी ये गलती काढ दी मौसा तू। बेटा, गलती की बात कोनी, बात समझण की है। न्यू देख, मेरे घर में मेरा बेटा बीमार पड़्या है, अर तू इस बहू ने लेके जाण लाग रहा, के बीतै म्हारा ऊपर। एक चीज बताऊं मौसा, जब तक मेरी भाण ने समझी है ना, इतना तमने कोई शिकायत कोनी थी, थारी सुणे थी, अपना ठीक सै चुपचाप रह थी, थारे तै उसने भी कोई शिकायत कोनी थी, जब तक तमने कोनी थी। जब आज मेरी भाण अपने हक खातर बोल पड़ी, तो तम सारे की जबान होगी। बेटा, हक की बात के करे, सबकी मित्री भाण का ही तो सै, और किसका आड़ दूसरा का सै? किसने समझाण लाग रहे हो? ये ठीक सै, मैं लेके जाऊँ, जिस दिन न्यू हो जाए भाई थारा, हाँ, यो छोरा ठीक हो गया, नशे पते छोड़ दिए सब किमे, उस दिन बताए दियो, उस दिन मेरी भाण ने भेज दूंगा आड़े, और आके अपना घर बसा लेगी। और जब थारा छोरा ना दारू छोड़े और ना ठीक हो है, तो मैं अपनी भाण ने दूसरी जगह ब्याह दूंगा। और लास्ट और आखिरी फैसला मेरा यो ही सै। इब तम राजी राजी मानो चाहे ना मानो, और अच्छा मैं चालूं मौसा, राम राम। राम राम मौसी। राम राम। देख लिया, ये हो के रिश्तेदारी। चल ठीक सै, आपां ने सौ गलत करया होगा, लेकिन न्यू सोचनी चाहिए, बीमार पड़्या, बीमार पड़े पर कोई भी आपकी बाण बेटी ले जाया करे के? अड़े बेरा पाट्या करे है, किसे के माणस है। अरे बुआ, लक्षण तो इसके पहला ही दिखे थे, घर बसाण आली थी ये कोनी आ। संजय। भाई का क्या हो गया? बेटा, संजय। क्या बात? संजय, संजय। संजय रे। सैनी के पानी पात लिया थोड़ा बहुत। संजय। भाई। संजय रे। क्या हो गया फूफा भाई का? बेटा, बेरा नहीं, क्या हो गया इसका तो? संजय, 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 संजय। क्या हो गया? पानी। अच्छा भला बेरा इस माणस ने। अक डॉक्टर 10 बजे बैठे सै अर महीना में एक ए बार बैठे सै। कही थी टाइम पर आ जियो, बेरा ना कड़ै रह गया। जा डॉक्टर नहीं मिला ना, तो बस मुश्किल हो जाएगी। ऐसा दिन तो किसे ना भी दिखाइए। अब तो न्यू करना पड़ जा। कही थी बखत तै तावळ करके आ जाइए, भगवान जाने। आगे के? आ गया। के रही फिर? के रहा था, ढूंढ गहना धर दिया, अगले तै रुपया की बात कर ली, और अपना इलाज करवावांगे और के। रुपया की बात करके आए हो, छोरा ले जाणा कोनी के? छोरा ले जाणा है, छोरे खातर तो रुपये ले आया हूँ, और मन्ने के करना रुपया बावली? हाँ, तो न्यू कहूँ हूँ, वो डॉक्टर 10 बजे बैठा करे और बेरा है, आज आज बैठेगा, फिर तो एक महीना पर बात चली जाएगी। चलो ठीक सै, मन्ने कहा था किमे खाया पिया सै के उसने? ना स्याणा, के खाओ था, भीतरला ए राजी ना हो, तो कड़ै भावै था किमे भी, कोन्या खाया। सैनी, के खाओ था? असल में एक बात हो रही, छोरे का के कसूर सै? ये भगवान ने गैर लाग रहा है। बुढ़ापा में तो या एक औलाद थी, अर यो भी बरसा कुरंदा ने। सैनी, एक बताऊं? के? मर के जीणा जाणा किमे नहीं हो। अपना चाहे किमे हो जाओ, कोई बात कोनी। मैं तन्नै कहूँ, मेरे सांस भी मेरे बेटा के घाल दो, बस यो ठीक हो जाओ, तो मतलब किमे ना चाहिए और। तो न्यू ना करे, चिंता ना करे, भगवान में विश्वास कर, ठीक सै? चल, आजा। संजय। बैठ जाओ, थम ही तो बैठ जाओ दो। अरे के बैठ जावां? सैनी, न्यू कहूँ था, चल बेटा, अस्पताल में चालो मेरे बेटे ने, महंगे तै महंगे अस्पताल में। चिंता ना करे, इबे तो मेरा ढूंढे बिक्या है, जमीन बिकी है, अपना आप नहीं बेच दूं मेरे बेटे खातर। खड़े हो, चल उठ बेटा। संजय, खड़े हो, चल बेटा। संजय। संजय, संजय। के बात भाई, पिछाणा कोनी मेरे ताई? राम राम भाभी। भाई, तेरा छोटा भाई रविंद्र सूं मैं, संजय ना हूँ। रविंद्र? हाँ भाभी। रविंद्र, तू? हाँ भाई, मैं। तूने मेरा शरीर तो खत्म कर दिया था, फिर आत्मा तो अजर अमर है, वा नया रूप लेके आ गई। तो मेरे छोरे नै के बिगाड़या तेरा? उसके गैल क्यों पड़ रहा तू? मैं उसके गैल ना पड़ रहा, मैं ए सूं संजय। रविंद्र। हाँ। के बात करे तू? मैं सही बात करूँ भाई, तम जमीन के लालच में मेरे तै मारा था ना, देख लो, फिर थारे सामने आ गया हूँ आज, थारा बेटा बन के, और मेरा बदला लेके रहूंगा। जिस जमीन खातर तम मेरे तै मारा था ना, उसे माटी मिलाऊंगा थारे तै मैं। देख, जो करया ना, मन्ने करया, तेरे बेटे का कोई कसूर कोनी उसमें। तेरे पति का तो खोट सै ना, इसका तो भाई था मैं, माँ जाए वो भी। तो हमने चाहे तू जान तै मार दे, मेरे बेटे ने कुछ ना कह। रविंद्र, तेरे आगे हाथ जोड़ूं भाई, मेरे बेटे ने छोड़ दे, मन्ने जान तै मार दे, कोई आट कोनी। भाई, ये तो कर्मा के लेख सैं, पूरे करके जाने पड़ेंगे। ये सब पाई पाई का होगा। रविंद्र! संजय! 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 बेटा! संजय! संजय! सैनी! संजय! उठ बेटा! संजय, उठ! संजय! तेरी माँ बोले, खड़ा हो। संजय! खड़ा हो बेटा। संजय! संजय! उठ बेटा, उठ। संजय! सैनी, यो क्या हो गया? ये सारे ना मेरे बुरे कर्म करे होड़े हैं, जो आज मेरे बेटा की जान ले ली। मन्ने, मैं किसी माँ हूँ जो खुद ही अपना बेटा की मौत की जिम्मेवार है? अरे सैनी, मैं के कहूँ? मैं तो किमे कहण जोगा ए कोनी। बेटा भी मेरे आगे मरया, छोटा भाई भी मेरे आगे। बेटा रे।